Friends, welcome back to my YouTube channel. Ram राम जी सारा ने। और भाई, आपका फिर से स्वागत है धनखड़ ब्लॉग में। और आज सैटरडे है, आज संडे है, बेरा ना, बच्चा की छुट्टी है। और भाई, आज संडे है और आज बच्चा की छुट्टी, सॉरी, सैटरडे है। बच्चा की छुट्टी है। देखो, दो बंदर और एक बार जिमी। और भाई, मन्ने लगाड़ी है मशीन, इतने सारे कपड़े हो रहे हैं, सिर्फ एक दिन लेट करया है, बुधवार ने धोए थे। ये देखो, और मशीन तो फुल भरी है, झाड़ू काढ दी, काढ दूंगी। ये मशीन लगाऊंगी, मशीन लगा के जब बाद में रोटियां लागूंगी। वार हो इतना तो। देखो, मशीन कति फुल भरी है। तो पहला लगा दी मैं मशीन, फिर बाकी का, फिर ऊपर चढ़ूंगी, रोटी बनाऊंगी। झाड़ू पोछा इन्ना कर दिया, करके दिया, दम रह रहा है। अब मेरा रसोई का तो पड़ा ही है। तो काम चोर के बाटे का रह रहा है। बीच में एक्स्ट्रा काम नहीं करया। ये एक्स्ट्रा करया। चाय बना के दी तेरे मामा की। घंटा चाय पी इसने। घंटा चाय पी, घंटा चाय कौन पिया करे? घंटा, एक घंटा। सुबह से नया बैठ गई। 16 करी इसने। ये लाइट कलर के एक साइड गेर दे इन्हें। पहला मशीन ला दे, फिर पाछे नरी जींस नरे वे हो रहे हैं। मेरी तो दो ही जींस होंगी। एक आदमी की दो होगी तो लगाइए। पूरे हफ्ते की बताइए माँ। पूरे हफ्ते की? हाँ, पैंट तो तेरी दो ही थी। फिर? पर इतनी हाइपर क्यों हो रही है? 20 बार घुमा लिया ये, इसका मार दूं। अरे, इसका लठ मरवा हो के डट जाया। खेत में जान की कही थी, क्योंकि म्हारा बड़ा दिन उसको लाग गई कल शाम ने चोट, एक खाकड़ खुकड़ मार गया, और बेचारी का सींग का चोट लाग रही है, तो बग्गी तो आज ले नहीं गई, तो स्कूटी पे गया था राहुल और मेरी माँ। मैं नहीं कुछ, मैं चाल पड़ूंगी, मैं कटवा दी, क्योंकि पापा नहीं गए थे आज। और मैंने कपड़े भी चेंज कर लिए थे खेत के। फिर टाल होगी मेरी, क्योंकि राहुल आया ही नहीं। राहुल बोला, मैं कटवा दूंगा। तो ईब देखो, तो फिर मैं सोचा, चलो क्यों बदले, जब प्यारे रहूंगी तो नहाए पाछे बदल दूंगी और रोटी राटी बनाए पाछे काम करके इतना और कपड़े धो दूंगी। आज कपड़े ना देख देख के बहुत वो हो रहा है। गीले किसने आ? तो फिलहाल रोटी है तैयारी और मेरी बेटी लाग रही है पोछा मारने, उसका पोछा रह रहा है और एक चढ़ रही है ऊपर चूल्हे धोरे का सामने है। मैं इतना मशीन लगाई है मैंने। और एक बाड़े करे जी ये गुड्डू ए। ओहो। बस और ही बना काढूं माड़े का। उस बाथरूम के आगे का माड़े ले आई हूँ ना बाल्टी, तो थोड़ा वो पानी हो रहा है आला सा, बस वो उड़े का हंडा दिए झाड़ू ना, सॉरी, पोछा हंडा दिए यो। चढ़ जाऊं मैं ऊपर। ये है ना, मशीन में कहना पानी लिकड़े जा, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा, सारे सरफ के पानी की वो ही रहे। और आज टूट गई भाई म्हारी टूटी, टूट के गई। मेरा टूटी रुक रही थी, क्यों करके मेरा ना उसमें पानी नहीं आया था कत्ती भी सिंक वाली में। और खुशिया काका इसने खोला था ने, देखो तो यह प्लास्टिक की थी, आड़े तो टूट गई एल्बो में। तो ये वो दोबारा जा रहा है और लेन एल्बो लगाओगा दूसरी, और जब दोबारा फिट करेगा इसमें, तो देख मेरा काम उड़े रुक गया। टूटी टूटन में तो बाहर की टूटी में पानी आता, मशीन लगानी थी ना, बर्तन साफ होए हैं, क्योंकि बाथरूम में तो पानी डाला हमने मशीन में, तो बाहर की टूटी होगी बंद, क्योंकि ऊपर की वाल बंद करनी पड़ी, पानी चाला था खाली। तो अब मैं फटाफट बना दूँ रोटी। ये देखो भाई, मेरी रोटी भी पूगी है, साथ साथ कपड़े भी। आज खुशी ने निचोड़े हैं कपड़े, और एक बार के काढ़ भी दोबारा गेर के मशीन चालै है, और एक बार के सुखाने वाली में खुशी ने निचोड़ के गेरे हैं। और कपड़े आज कई सारे हैं, और कुछ सारा ने काढ़ दिए। मेरी माँ भी नहाण लाग रही है, राहुल ने काढ़ दिए। हो जाएगा दोपहर ताईं का काम, और फिर प्रेस का हो जाएगा। और मन्ने बना दी है रोटी, मन्ने रोटी बना दी है। और कुछ आदमियां ने खा ली हैं, कुछ रह रहे हैं। और यो आड़े का आज ठूठी ठाठी, रसोई की ठूठी खराब हो रही थी भाई, वो ठीक करी है काका ने। 700 का थोड़ा काम सा बिखर सा गया। और ऊपर आज, मेरे ऊपर आ जा है धूप, देखो रोटी पौंदे आड़ा चूल्हे पर कति धूप आ गई है। अरे दूध धरूंगी, यो आड़े का सांभरूंगी, जब मेरा काम बनेगा, जब नीचे उतरूंगी। लास्ट रोटी रह रही है। टाइम हो रहा दोपहर का, मेरा ना 1 बज रहा, कै बज रहा, टाइम नहीं देखा है, पर ये शायद 1:30, 1:30 का टाइम हो रहा है। और मेरी माँ ने जौ तोड़ रखे थे, और बल्कि आज तोड़े थे ये सुबह, ये सूख गए, ये भी न भूनूंगी। कढ़ाई चढ़ा दी है मैंने, उसमें उस डेगची में पानी रख दिया, बनाऊंगी। राहुल, खुशी के पापा ने भाई, हमने एक दो बार बना लिए पहले, लेकिन खुशी के पापा नहीं खाए हैं, वो उस टाइम पर ड्यूटी पर थे और शाम में थे, उस दिन भी नहीं खाए थे। तो इब उनका जी कर रहा था, तो ये सूख गए हैं, तो उन्होंने रोटी नहीं खाई है सुबह की। तो मैंने सोचा चलो ये बना दूंगी। मेरी माँ तड़के आज पकता लाग गई थी और ये सूख गए, तो मैं इन्हें पहला भून दूँ और फिर बनाती हूँ। देखो भी, वो ही नहीं है वह, तो कसर रह रही है, तो पहले मैं थोड़ी भून दूँ। और इस साइड रखे हमने पानी, पानी गर्म हो जाएगा। और ये एक खाया ही है, दो प्लेटां खाली करे। देखो भी, सिमी भून दी है मैंने, घणी नहीं भूनी, बस न्यू है, हल्की हल्की सी भून्या करें। देखो, अगर दिखते होंगे तो आपने, ये थोड़े थोड़े से एक आधी ये गोल्डन वगैरह से हो रहे हैं। देखो, ये बस इतनी ऐसी ही भून्या करें हम तो। अब होगा पता नहीं भी कौन कितनी कैसे भूनता है। तो ये भून दी है और इस साइड होने वाला है मेरा पानी भी गर्म बस। तो इनमें सिमी बना दूँ। और आज तो मैं नहाई भी नहीं हूँ, क्योंकि मैंने अभी इतने सारे कपड़े को प्रेस करी है, ये भी जो सुबह धोए थे और इनको प्रेस व्रेस करके कपड़े जचा दिए, बस मेरा नहाना आ रहा है। पहले मैं बना दूँ सिमी खातर। और गाइस, हमें सिमी नहीं मिली थी, इसलिए हमने अपनी मैगी बनाई है। इसको भी नहीं मिली। बनाई, मैंने बनाई। नहीं, मैंने बनाई है। ऐसे आप कैसे झूठी अफवाह फैलाते हो? शर्म नहीं आती आपको? मैंने बनाई है। ये तो वैसे अभी वीडियो बनाने के लिए खड़ी हुई है। कुछ भी मतलब। कुछ भी नहीं है। देख, प्याज किसने काटे बता? झूठ बोलने की भी प्याज किसने काटे बता? झूठ बोलने की। नहीं, नहीं। पानी कौन लाया? प्याज किसने काटे? मैगी किसने पकड़ाई? मसाला किसने खोल के दिया? खुद, खुद कर। नहीं, गलत। खुद। बता पहले, प्याज किसने काटे? मन्ने। ए भगवान, कितनी झूठ बोला है। मन्ने काटे है। मन्ने काटे हैं। और देखिए, मेरे हाथ से बनी मैगी। हाँ जी, मन्ने बनाई है। झूठ ना बोले। चिपकेगी, अक फ्रिज ने गैला लेके पड़ेगी। गर्मी लग रही है। आज म्हारी तो छुट्टी थी ये, और आज या छुट्टी मार रही है अपने कॉलेज की। देखो, तो जलै थी म्हारी छुट्टी होगी। मैंने तो परसों भी मारी थी। नरी छुट्टी मारे जावे या। और भाई ये टाइम है शाम का, खुशी के काका और उसके पापा लाग रहे थे इसकी एसी की सर्विस करने, क्योंकि भाई कई दिन हो गए थे धूल माटी तो जो बढ़ जा है। और अपना तो फिर इसकी एसी की सर्विस कर रहे थे। ये मोटर वाला वो था स्प्रे करने वाली मशीन, इसके थोड़ा प्रेशर तै सारी धूल मिट्टी लिकड़ जा है, तो थोड़ी सफाई सी हो जा सही तरिया प्रेशर गेला। और भी अब लाग रहे हैं, देखो ये बच्चे खड़े हैं, ये कपड़े उपड़े देवैं थे, सर्फ वर्फ का पानी। देखो भी मैं आ गई हूँ ऊपर, और मन्नै आग बाल दी है, कढ़ाई रख दी है। अरे बनाऊंगी सब्जी। और ये मन्नै नहीं बेरा, मेरे पापा के ल्या रहा था, के बोल्या करें, नाम का नहीं बेरा। और इनकी सब्जी बनाऊंगी, वही बता दियो। एक काटण तै पहला दिखाऊंगी तो ये कुछ इस टाइप से की दिख्या करूँ, कचरी है कैसी, पर कचरी नहीं है ये, पता नहीं के है। और मेरे पापा ल्याया था इन्हें, और आज मैं बनाऊंगी इनकी सब्जी। छौंक चढ़ा दिया हमने, आग बाल दी है, और वार हो जाए तो जब वो देखियो सूरज छिपण नै हो रहा है, दूध दाध हो सारा पड़ा है। और वही आज करें थे एसी की सर्विस, दोनों की कर दी है। खुशी के काका ने, खुशी के पापा ने, दोनों ने ये घाल दिया है, ये इसकी सर्विस को पैक कर दिया है, उल्टा फिट कर दिया है। और ये दूसरे की कर रखी है, दूसरे वाले कमरे की। गायब जो ये रेत धूल मिट्टी है ना, रेत रात जम जाती है, थोड़ा प्रेशर तै साफ सा करे है। अरे मैं बना दूँ सब्जी। और भई अब टाइम हो रहा 9:30 का और मेरा काम हो गया था सारा, काम खत्म हो रहा था। मतलब आज मैंने काम हो रहा था, थोड़ा लेट था, पर फिर भी 8:30, 8:45 का टाइम हो गया था, 8:30 का टाइम हो गया था, काम खत्म हो गया था। मेरी माँ पापा देख रहे टीवी, वो और बच्चे लाग रहे हैं पढ़न। और बस आज का व्लॉग है बस भाई इतना ही। जो चैनल पर नए हो चैनल को जरूर सब्सक्राइब, वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दिया करो, शेयर कमेंट कर दिया करो और बता करो भी व्लॉग कैसा लगा। तो मिलते हैं आपसे कल एक नए व्लॉग में, नई वीडियो में। तो कल के लिए, तब तक के लिए राम राम जी सारा नै।